आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। दुनिया में बाटे सब मतलब के यार, केहू करता ना दिल से अब प्यार, दिल से अब प्यार, दिल से अब प्यार। दुनिया में बाटे सब मतलब के यार, केहू करता ना दिल से अब प्यार। भूल गई हम कसहू न के ढलेनी दिलवा में भी, बड़ी मुश्किल से हौसल बानी केहू रुलावे ना फिर, बड़ी मुश्किल से हौसल बानी केहू रुलावे ना फिर। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। जैसे रहे तो सती अब रोज बैर भइल, गोलई की खातिर अपनो लोगवा गैर भइल, लोगवा गैर भइल, लोगवा गैर भइल। जैसे रहे तो सती अब रोज बैर भइल, गोलई की खातिर अपन लोगो गए भाईल। सुतलो में ओकर याद बहरी आवे, रहे दिल बेचैन कभू चैन ना पावे। मंजिल सपनवा के तोड़ देलक बहेला अखिया से कि बड़ी मुश्किल से हौसले बानी केहू रुलावे ना फिर, बड़ी मुश्किल से हौसले बानी केहू रुलावे ना फिर। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। अगिया में जारी प्यार में बना के हमके छोड़लक भिखारी, छोड़लक भिखारी, छोड़लक भिखारी। सगरो रमान दिहलक अगिया में जारी प्यार में बना के हमके छोड़लक भिखारी। डाइटर बारूद के मारे सब तना, मिलन सिंह के निकला गेला ना खाना। हरे शरण प्यार करी ना दोबारा, मोहब्बत के घर गइलगी कि बड़ी मुश्किल से हौसले बानी केहू रुलावे ना फिर, बड़ी मुश्किल से हौसले बानी केहू रुलावे ना फिर। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।